समुद्रवसने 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 देवि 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 Parvatastana mandale is one word. We'll split and learn. Parvatastana पर्वतस्तन पर्वतस्तन mandale मण्डले मण्डले Parvatastana mandale पर्वतस्तनमण्डले पर्वतस्तनमण्डले Vishnupatni विष्णुपत्नि विष्णुपत्नि Namastubhyam नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं Padasparsham पादस्पर्शं पादस्पर्शं Kshamasva me क्षमस्व मे क्षमस्व मे Full line. Samudravasane devi Parvatastana mandale समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले Vishnupatni Namastubhyam Padasparsham Kshamasva me विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे Full line raga. Samudravasane devi Parvatastana mandale समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले Vishnupatni Namastubhyam Padasparsham Kshamasva me विष्णुपत्नि नमस्तुभ्यं विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे Full shloka. Samudravasane devi Parvatastana mandale Vishnupatni Namastubhyam Padasparsham Kshamasva me समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे Here you have to note that Devi and Vishnupatni end with a hrasva. Okay, madam.